ये दई। पहली बार गांव में मेरे को मारने वाला होती कौन है? डायरेक्ट बोरा लगा के देखा हूँ। ले ले बे, हमार गांव के लकड़ी में छपा के कथो। अरे लकड़ी नो यार, एक नंबर के टूरी, टूरी। का, क्या तरह के कान दिखे, मार बर्बाद है। आवाज बढ़ा। छपा रखा। आवाज बढ़ा। मॉनिटर का। हेलो, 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 बस। जब ले मैं तुहर गांव मंडई यहाँ टूरी, आई? तब ले मैं तेरे को देखती हूँ। आई, क्या होती गा? क्या लाइन मारती हो? ते मोला लाइन मारथे, इथे कथस गा। तो? मैं कोई तेरे एक लाइन दे दूँ ना। हाँ। वो दीवार में जाके। कहे के मतलब ते करंट असो? आई ता गा। आई ते करंट अस टूरी, तो मैं तोर वायर हूँ। तोरे जैसे लड़की मन हमर कापसिक मन कथे हो। आई का कथे? अरे पलट कर देख पगली तमन्ना, हम भी लगते हैं। अरे जा, जा, हवा आन दे। अरे पलट कर देख पगली तमन्ना, हम भी लगते हैं। आई के संदेश कर। उसमें तुम भी लगते हो जानेमन। हाँ दैया। भरपूर जवानी हम भी लगते हैं। अजी रे जीव खड़गा पर खाती करेला। हेलो। अजी रे जीव खड़गा पर खाती करेला। अच्छा। मगर तुम जैसे मुच्छड़ का ये देख। ये मैडम, ये मैडम। आई काय गा? मेरे को मुच्छड़ मत कह कर मैडम। काबा? ते मुच्छड़ कथस, मोर मेछा टेड़गा हो जाथे। तोरे जैसे लड़की मन हमर गांव मन कथे हो। आई का कथे? अरे बेशरम ल जेकर फेंकबे तेकर जाग जथे। आई सही बात है, कइसे? ए, बेशरम ल जेकर फेंकबे तेकर जाग जथे। जाथे। अब तेरे जैसे डिंगी टूरी मन हाय दैया। डोकरा ल धर के भाग जथे। अइसे बात हे। अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। हाँ। अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। हाँ, हाँ। माँ कसम तुम में हिम्मत है ना? हाँ। एक बार आँख। ये टूरी, ए टूरी, हाँ? मैं तेरे जैसे लड़की मन ला आँखी मारू कथों। आई त का होथे गा? रोगहा मोर आँखी में सलोनी होथे। अजी साइकिल चलाए के पहले ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। त ओकर हैंडल नहीं रहता, ओकर डंडी धर के चलावे। अजी साइकिल चलाए के पहले ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। अब कोई टूरी छेड़े त पहले ना, हाँ। ओकर से। ए मैडम, हाँ? आजकल के टूरी मन ठंडा में सैंडल ही पहने हो। आई? काबर आजकल के टूरी मन ठंडा में सैंडल पहनथे? त का होथे गा? ओकर गोड़ चटकथे। आजकल के मन जूती पहनथे, जूती। मार खा, फाका पे, पे। ठंडा, ठंडा, कूल, कूल। आज तक के मोला कोई टूरी मन धक्का नहीं मारे, माँ कसम। अब ये कापसिक टूरी मन जे पाए ते धक्का मारा है। ए, तेरा आँखें दिखती नहीं दिखती है? कस गा? आ तोरा का दिखे नहीं दिखे गा? तो दिखते नहीं दिखे। अच्छा। जवान जवान लड़की मन ला होश होना चाहिए बेवकूफ। कैसे गा? अगर कोई सामने से स्मार्ट लड़का में छर्रा आ रहा है, हाँ। टूरी मन ला होश होना चाहिए। ऐ, कैसे? आँखी मारत चले करो। हाँ, बड़ा आँखी मारत चलो करो चाहिए। अगर मोर जैसे खूबसूरत लड़की कोई गाड़ी में किंजरे ना, हाँ। तोर जैसे मुच्छा टूरा मन से कट मार के रहना चाहिए। काबर हमर कापसिक टूरा मन घुरघुरा है नी? निचट घुरघुराव जाने। एकर असन पतली दुबली देखबो तहन घुद देबो अइसे। एवो? काय गा? मैं जब ले 12 बजे तुहर गांव मंडई आहूं, हाँ? तोला अंडा चीरा खात देखे हंव। वाह, मैं तो अंडा चीरा खात रही हूँ गा। माँ कसम। हाँ। एक नंबर दिखत रे। यहाँ करल देखे रे। रोगहा मोर ठसा नहीं परिस। मैं कथों एक नंबर दिखत हे कहिके, ये अंडा चीला वाले बगल में चल देंव। ये सही, वाह, वाह, मिठाई वाले करा गा? मिठाई वाले करा तोला अइसे देखे हंव। ये दई तहाने गा। रोगहा ठसा नहीं परिस। तहन का करबे, अंडा चीला वाले गैस रथे, गैस। ये दई वा टंकी में गा। ओकर गैस में बैठ गेंव। ये दई तहाने गा। ओकर गैस में बैठ के तोला अइसे देखे हंव। ये दई तहाने। अइसे देखे हंव। हाँ। तहन ठसा परिस। ये वो? काय गा? कोन गाँव रथा? चिन्हे चिन्हे असन लगथा। ये दई ते मोला नहीं चिन्हस गा। हल्का हल्का पहचाने असन लगथा। वाह, मैं तो आंधी करा डोमी रथों, डोमी गा। आई ते डोमी गाँव के? डोमी रथों, डोमी। आई तुहर गाँव के नाम डोमी हो? त गा। आई त मैं त सोढ़िया रथों रे। उही तुहर डोमी में मोर मौसी गे रे। अरे दैया, हमर डोमी गाँव तोर मौसी गे हे। आई मोर मौसी। ये दई, तोर मौसी का नाम हे गा? मैं जानत हंव, कैसे दिखथे बता ना। आई हमर मौसी कैसे नहीं जानबे हो? हाँ। हमर मौसी के नाम हे श्रीमती रुक्मणी बाई। अब मेरा मौसी तुहर गाँव इतना स्मार्ट हे वो। कदी के गा? आई इतना स्मार्ट हे टूरी। कदी के? सब झन ले बिलई हे। त मैं हा तोला कथों गा, हाँ। वही तो सबले ज्यादा बिलई रुक्मणी मौसी के ना, हाँ। मैं हा टूरी। मौसी टूरी हे? त गा। आग नहीं बता दे भोकरी। एला मैं दूसरा घर के कहिके देखा साले रे। ये दई। हाँ, मौसी के टूरी हो गे रे। हाँ, देख नहीं यार, एकर नियत मोर ठीक नहीं लगत बहिनी, सही में। सही मौसी के टूरी तो। त गा। तो वैसन में मैं का कहूँ? निचट भुलकड़ू छस का गा? ए, जान रे। तोर माँ या मोर माँ सगे बहिनी का कबो तेला? वाह, एक पेट के बहिनी हे गा, जाने? ओ, एक घर के परिवार के अंत का कबो ते नहीं जान बोरी? आई लेन बतान गा। हम जान रहे रे का कबो तेला। आई लेन बतान मोला का कबे? तोर माँ या मोर माँ सगे बहिनी का कबो ते नहीं जानबो? आई बतान तो गा। हम तोला बाई कबो। बाप रे, बाप रे। जय गणेश गणनाथ दयानिधि। जय गणेश गणनाथ दयानिधि। विनय जोरी मनावत हों, हाथ जोरी आस करत हों, वर देहू वर मांगत हों। भरे बीच दरबार शारदा, भरे बीच दरबार शारदा, अउ पहिली तोला मनावत हों, आके रख दे लाज हमरो, करन गोहरा। वाह भाई मेघनाथ, धन्य हे हमर ये भाग्य ला, ये तकदीर ला। सुंदर कामसी के पावन धरा में, महाशिवरात्रि के पावन पर्व में हमला डुबकी लगाए के अवसर मिले हे मोर भाई। जइसन भी डुबकी लगा डरे हंव, एक नंबर तोर हे रे। वाह रे, मैं तो कहत हों एला मोर सन भाग नींद लगे हे के तो मनमाने सुतत हे। एला जरूर जगा के देखथों। ए भाई मेघनाथ, मेघनाथ, रे मेघनाथ। कोन हे मौसी? या, तोर आँखी में हम मौसी जइसे दिखथों रे। अरे, तैं आजकल के महिला मन ला काला पहिचानबे? कइसे रे? हमर गा मौसी हा देवारी के दिन ब्लाउज सिला रहय। कइसे रहा रे? त मोर मौसी के ब्लाउज में बाहा नइ रहय। अउ तैं भौजी के ब्लाउज ला पाए। वाह रे, भौजी के ब्लाउज वाले। अरे, मोर काम ला बिगाड़ दे। त मैं तोर का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे, कहाँ गे रहे? ए दुनिया के मन जागे जागे जाथे भैया। अरे, जागे जागे जाथे। लेकिन मेघनाथ हा सुते सुते सुते। सुते सुते कहाँ चल दे रे? मैं सुते सुते खटिया में चल देंव लंका। लंका? जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया, अच्छा। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। काबर रे? रावण कथे, "हमर गांव शिवरात्रि देखे ला आस का फलाना?" कथे। अच्छा। मैं केहेंव, "हव सगा," केहेंव। काबर रावण हमर सगा हे। अरे, तुंहर जात सगा हे रे। रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आइए मेघनाथ। अरे। मोला कथे, "बने करे आए तैं मेघनाथ। हाँ। हमर हनुमान के पूछी म आगी ढिले हन रे। अच्छा। अउ लॉकडाउन में हमर लंका म माचिस नइ मिलत हे।" त तें हा कइसे करे रे? रावण ला केहेंव, "माचिस ला मत खोज। हाँ। मैं हा छत्तीसगढ़ ले धर के आहूं।" वाह, रे। रावण कथे, "जा ना रे, तोरो नाम मेघनाथ हे। हाँ। तेकर ले तिही हनुमान के पूछी म आगी ढील दे।" हाँ। सौभाग्य मिले के हनुमान के तीर में गेंव। अरे, बने करे रे। छत्तीसगढ़ के माचिस ला एक काड़ी निकालेंव। निकाले। निकाल के अइसे रोखेंव। अरे, बने करे रे। ओकर पूछी करा टेकाएंव। अरे, अच्छा करे रे। ओतकी जान मार दे। मोला लगथे तैं सपना देखत रहे रे। हाँ? अरे, ये तो सपना के बात हे रे। सपना हे? अरे, ये तो सपना हे रे। सपना के त मोला सुरता आगे भैया। कहाँ सुरता आगे रे? परोन दिन के बात हे, हमर गाँव डाहन इतना पानी गिरे, इतना पानी गिरे हे। अच्छा। पानी गिरे के बाद ठंडा पड़ गे। अरे। हमर गा बाई कथों मैं, ठंडा पड़ गे वो। हाँ। तैं दू ठन ला ओढ़ के सुत जाथस रे भोकर्री। अच्छा। मोला एके ठन दे देथस। हाँ। तेकर ले मोर खटिया पेंदी में गोरसी आगी कर दे। अरे, बने कहे रे। 3 बजे रात के सपना आयो। काला सपना हे रे? मोर गोरसी में 5-5 के सिक्का हे कहिके। ओहो। अउ बगल में हमर गा तोर बहू सुते रहय। अच्छा। मैं कथों, "भगवान मत उठे दादा, पैसा ल धर डारही।" हाँ। अइसे कहिके हमर गा बाई ले पहिली मैं उठ गेंव। अरे, बने करे रे। ओ, गोरसी खोदे। अरे, खोदे रे। वो काला सिक्का रहय। तो गोरसी में का रहय रे? अंगरी मन में फोरा। अंगरी मन में फोरा वाले। त तैं इंगरा में नहाबे त मरबे के बाद में रे। का जाना वो सपना हे कहिके। अरे, सुनत हस मेघनाथ? हाँ भैया। आज धन्य हे हमर ये भाग्य ला। हाँ, हाँ। आज सुंदर कामसी में। हाँ। महाशिवरात्रि के पावन पर्व में। हाँ, हाँ। ये काशी के ज्ञान गंगा ल देखत। ए! आहो करे। ए कापसी के मालत तैं गंगा कथस? त तोर आँखी में मन ह गंगा नजर नइ आय ते का नजर आथे रे? गंगा मन स्वेटर पहनथे। स्वेटर वाले। वो स्वेटर वाले के बात नइ करत। हाँ, हाँ। वो गंगा से ये गंगा कई गुना महान हे। तभे शिवरात्रि त मस्त मस्त हाँ। गंगा हे। अउ ये गंगा में देखत हस मोर भाई। कोन कोन आहे? आदे दीदी पार्वती आहे। ए लुगरा पहिने ते दीदी मन पार्वती। ये दीदी मन पूरा पार्वती हे। बोलो पार्वती मैया की। अरे मेघनाथ। हाँ। अरे भैया भोलेनाथ घला आहे, आदे रे। ए मन बइठे पागा वाले ते मन, हाँ, भोलेनाथ। ये पागा वाले भैया मन भोलेनाथ हे। जय बम भोले। अरे। काकरो काम मत डोले। अरे मेघनाथ। हाँ। अरे मैं तो जेला नइ सोचे हंव त वो आदे पधारे हे रे। कोन आहे? अरे आदे गणेश भगवान हे, हे। ये लाल लाल मुंडू मुंडू भांचा मन ह गणेश भगवान हे। अरे मुंडू मुंडू भांचा मन गणेश भगवान हे। ओहो, गणेश भगवान की। वाह रे, वाह रे। रे मेघनाथ। हाँ। वो मुंडू गणेश भगवान के जय ल बोलाय बर भाई। हाँ। त वो गणेश भगवान के काला खोजथस रे? मैं कथों गणेशे भर दिखथे। हाँ, ओकर का ह नइ दिखे रे? ओकर चोटी मुसवा। अरे, चोटी मुसवा। नइ दिखे त कइसे करबे? अरे, सुनत हस मोर छोटे भाई। हाँ। हमला चोटी मुसवा खोजे के कोई आवश्यकता नइ हे। अच्छा। आज ये धन्य हे हमर ये भाग्य ला। हाँ भैया। जब ले कापसी के दाई ददा मन के दर्शन होय तब ले। वाह मोर भाई। ये दाई ददा मन तोर मुंह ला टुकुर टुकुर जोहत हे मोर भाई। ये दाई कापसी के मन मोर मुंह टुकुर टुकुर जोहत हे। जोहत हे। मैं कहीं नहीं खात हों दीदी हो। अरे। अइसे करहू तुमन, काली जोहू, मैं नाचा बंद होही। अच्छा। पटेल हमर पैसा ल दिही। हाँ। तहन तुंहर मन बर 20 किलो जलेबी धर के आहूँ। अउ जलेबी ल कस के मैं खाहूँ। अउ ये कापसी के दाई ददा मन हरे। झिल्ली ल चाटही। वइसन तो मोला टुकुर टुकुर रीझ होथे मोर भाई। हाँ। ये कापसी के दाई ददा भाई बहिनी मन के कहना हे। हाँ। अब मिले भैया के छोटे से भजन ला सुने ते आनंद आ गे। अच्छा। देवदास भैया के भजन ला सुने जीव तरसा। कहे के मतलब भजन के बाद? ये भजन सुनना चाहत रे। अरे ओकर तो मैं जाने माने करे। चल तैयार हो जा, है ना? मैं बिल्कुल तैयार हूँ मोर भाई। ये का हे? लंबी जुदाई। अबे जाने माने भजन के कलाकार। हायो रबा। का? ये का यहाँ दे लंबी फिल्मी स्टाइल वाले रे। अरे त गाना गात हों त पर गाय से पहिली का स्वर नी धरूँ? अरे गाना गाय के पहिली स्वर ला धरे लगथे मोर भाई। हाँ। लेकिन ओकर ले पहिली सरस्वती ल बलाए लगथे रे। कोन ला? अरे सरस्वती ल बलाए, तें हा स्वर ला धरत हस रे। वही कह रहा था मैं, सरस्वती ल बला रहा था। अरे त ओतिक बड़े कलाकार ह जाने के रे। त देख मैं सरस्वती ल कैसा बुलाती हूँ। जल्दी बला ले रे। आए, आओ सरस्वती हो। अब मेरे पास में आओ। ए, बला के। वहाँ ते बीच वाले दीदी के सरस्वती नाव हे लगथे हो। वो लाल वाले? लाल वाले। ए, दादा। वही अउ तोला नहीं, दू चार मुटका दिही नहीं बचाए, बता दे। I am sorry, मैं कापसी के सरस्वती मन ला नी कहा दीदी हो। मैं यहाँ सरस्वती कहा दादा। लेकिन भजन करे पहिली का करे लगथे जानथस? का करे लगथे? ये दोनों हाथ ला जोड़े लगथे भैया। ये दोनों हाथ जोड़ा के बोल भाई। अउ ये तोर दोनों आँखी ला मूंद ले गा। ये दोनों आँखी मुंदा गे रे। एक गोड़ ला अइसे उठा दे मोर बड़े भाई। एक गोड़ में कैसे खड़ा हो रे? अउ लास्ट में मोर बड़े भाई, तोर दोनों गोड़ ला उठा। अरे दोनों गोड़ ला उठाने वाले, एक गोड़ ला उठाए के चल गे। हाँ। दोनों गोड़ ला ऊपर उठाओ त का मैं आसमान में लग हो रे। का बोले था? ये बड़ा होशियार हे, दोनों गोड़ ला उठा दे। दोनों गोड़ ला उठा नहीं सकत रे गधा। ये बड़ा होशियार हे, इसलिए उठा के बता अउ रे। हमला कहि के देख। ये काला काला उठाबे रे। हम क्या क्या उठा देंगे? अरे काला उठाबे। हम तो दोनों गोड़। दूसरा नंबर में रे। दोनों हाथ। अउ लास्ट टाइम थर्ड नंबर में। दोनों मुड़ी। उठा मुड़ी वाले। मुड़ी एक ठने दीदी हो, दू ठन रहितिस त उठा देतेंव रोगहा ला। हाँ। कैसे उठाना हे तेला देख। कैसे उठाना हे रे? जगह देख के फसकरा के बैठ जा। अच्छा, बैठ जा। ये बैठ गए। ओकर बाद रे। अउ बैठे के बाद उठा दे। भैया, तनी रेंग दे रे। त ऐसे ऐसे चल बो। वाह, ये चाइना ले रे भाई, भजन सुनहूँ कहाथस त तैयार हो जा। हाँ। आए। अरे भैया या मिला। हाँ, बच्चे रे भाई। ते करे अइसन। अरे कैसा? अरे भैया या मिला कि ते हा करे अइसन। अरे कैसा? माँ कसम तोर दाई। कैसे कहे तो दिमाग पंचर तो नहीं होय रे। एक और वाला सही से। अरे सुनाना हे सही भजन, सुनाने के मोला सुनना नहीं हे तोर भजन। अरे भैया कि तोर दाई करिस वइसन। का बताओ तो चला आगे बोला रे। त ते बता मोर बड़े भाई। अउ मेहा करों कइसन। ये का तोर दिमाग कहीं भ्रष्ट तो नहीं होय रे? नहीं जानस? अरे मोर परिवार के पूरा बेइज्जती करत हस, कहाँ के अउ कब के बात हे रे? रामायण के बात हे। अरे रामायण वाले, लेकिन यहाँ का देख रहे के बात हे, कहाँ अउ ये के? कहाँ लागे पलांदूर के रामायण के व्याख्याकार हे। हाँ। त इसलिए प्रथम स्थान उठाथस। अरे। का का रामायण पढ़े? अरे का का रामायण कथस मोर भाई? हाँ। वाल्मीकि रामायण पढ़े हों। हाँ। तुलसी कृत रामायण भी पढ़े हों। हाँ। यहाँ तक अध्यात्म रामायण के पन्ना पन्ना पलटा के देखे मोर भाई। अच्छा। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी कोनो करत नहीं लिखे हे रे। वाह रे गधा व्याख्याकार, ये लक्ष्मण ला शक्तिमान पड़थे, वो करे। ये बात हे। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर सजवन जड़ी बूटी लेके गनगन गनगन आकाश बले जात रहे भैया। अयोध्या लगे ले भरत महाराज देखथे। हाँ। कथे लगता है मेरे राज्य में कोई राक्षस आ गे। अच्छा। हनुमान जी ला राक्षस समझ के भरत धनुष बाण निकाले, हाँ। हनुमान ला ठान मारे। हनुमान आकाश में गनगन गनगन उड़ात रहे भैया। अच्छा। भरत के बाण पड़े, हाँ। सजवन जड़ी समेत आज जमीन में गिर गे। हनुमान। ये का हे रे? हनुमान। हनुमान वाले हनुमान रे। अउ रोगहा में टिंग टिंग करत हे त ओकर पूछी का हाथ। हनुमान उठथे अउ भरत ला गारी देथे। का देथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। हाँ। आज ते मोला मार के जमीन में गिरा दे। गिरा दे। तोर भाई लक्ष्मण ला शक्तिबान परे हे। हाँ। सूर्य के पहली सजवन जड़ी बूटी ले घूं, लक्ष्मण के प्राण चले जाही।" तब उही करा भरत ला हनुमान बोलथे। का बोलथे? भरत, हाँ। ते करे अइसन। अइसन। वाह भाई, भाई। ते मोला मार के गिरा दे भरत। हाँ। अउ तोर दाई करिस वइसन। तोर दाई कैकई ह राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के बनवास भेज दिस। वाह भाई, भाई। ते मोला मार के जमीन में गिरा दे। हाँ। तुरंत जाके लक्ष्मण के प्राण बचाना हे। अइसे। ते बता भरत बेटा। हाँ। अउ मेहा करों कैसा? भाई मेघनाथ, आज तो ते मोला कामसी में बहुत बड़े ज्ञान के बात बता दे रे। ते मोला अल्लू खल्लू समझ। अरे, मैं सोचत रहेंव तोला अल्लू खल्लू होही का? कामसी के मन आय, अगले साल मेरे को रामायण पढ़ने आई थी। अच्छा, तोला प्राइवेट बलाय रहिन रे? का पब्लिक हे? अच्छा। अउ कहाँ पब्लिक? गांव भर मिलके मुही ल बलाय रहय। हाँ। अउ मुही ल जगह नइ देत रहय। अरे, त तोला जगह नइ दे, त मंच में कइसे आय रे? मैं हा पेल ढकेल, पेल ढकेल। अरे, बने करे रे। अइसने मंच लगे रहय, त फसकरा के बइठे हंव। बइठे। आहा मोट के रामायण निकाले हंव। अरे, बने करे रे। ओ, खबा खब पढ़े के चालू करे। अरे, बढ़िया करे। पब्लिक उठ के रेंग गे। दुनिया रामायण के व्याख्या करथे मोर भाई। हाँ। सोय रथे तहू सुने बर आथे रे। अरे, हम वहाँ चौपाई पढ़े ना यार। अरे, अइसे का चौपाई ले पढ़े रे? बड़ा भाग्य। धरो ना यार। मानुष तन पावा। धन्य हमर भाई। अउ बॉयलर मिल गे भइया। हाँ। अउ पौवा कहाँ ले ला? अब ये तोर सच्चा पाइल में हो, सोर ला धरा। अरे त हमर मासूम कसम कथे भाई। अरे तोर सुनाई समझे में गलत। अरे हमर गाँव मन कथे। अरे वइसे नइ लिखे हे। हाँ। बड़ा भाग्य मानुष तन पावा। अच्छा। सोर दुर्लभ सदा ग्रंथ। अब मैं का कहा तो जी का मिल गे ती का पियो, है नहीं? सही बात हे भइया, 84 लाख योनि भटकेन तब कहीं जाके मानुष तन पाएन। 22 तारीख से निकले हन, आज लगातार हमर नाचा चलत हे भइया। चलत हे। गांव-गांव में जाथन, भइया मन के, दीदी मन के दर्शन करे के मौका लगथे। लगथे। दाई हो, कोनो प्रकार के गलती हो जाही, अपन मयारू लइका समझ के।